भारत के अंदर राजस्थान की धरा धरती, बाड़मेर जिला, शिव तहसील, उंडू कार्मिक के गांव, बठे अजमाल जी और धनरूप जी दो भाई रेवता। अजमाल जी तोमर वंशीय राजपूत हा, पण अजमाल जी रे मांयने दो चीजां री कमी ही। गांव रा ठाकुर हा तो कांई हुवे, लेकिन दो चीज री कमी। कमी किसी? एक तो अजमाल जी रे मूंछ कोनी, दूसरी रे मांयने अजमाल जी रे कोई लड़को हो अन कोई लड़की ही। पण अजमाल जी द्वारका भगवान का बड़ा भगत हा। कई बार भगवान द्वारकानाथ की यात्रा अजमाल जी करी, लेकिन यात्रा ऊं कीं फायदो हुयो कोनी है। लेकिन पुत्र खासा साल होगो, लेकिन घर रे मांयने किलकारी गूंजी कोनी। अजमाल जी मन में चिंता हुई। कई बार भगवान द्वारकानाथ के घरे और द्वारकानाथ गया, लेकिन पुत्र की प्राप्ति हुई कोनी। क्यों? ए सजना, कर्मां रा लेख है, महात्मा लिख्यो है, प्रालब्ध पहले लिखा और पीछे रचा रे शरीर। प्रालब्ध रे कारणे ओ दुख भोगे रे शरीर। प्रालब्ध पहले लिखा, पीछे हमारा बाद में रचा ये शरीर, और बे प्रालब्ध के कारणे ओ दुख भोगे शरीर। हे पुत्र होना और ये करना, ये तो एक भगवान के हाथ है, हैं? और महात्मा लिख्यो है, ओ भाई रे, मत दीजो मावड़ली ने दोषी, कर्मां री रेखा न्यारी न्यारी। आ कर्मां री रेखा टाल्योड़ी नाई टळे। लख घोड़ा लख पालकी, लाखां पर चंवर ढुळे। हरिचंद जेड़ा राजवी एक दिन नीच घर नीर भरे। कर्मां की रेखा टाल्योड़ी नाई टळे। हैं? ये महापुरुषों के शब्द। तो अजमाल जी बड़ा दुखी हुया कि म्हारे कोई पुत्र कोनी। तो एक टेम मिर्गां री चोखी बरसात हुयोड़ी, उंडू कामीर रे मांयने अजमाल जी शासन करता, तो सुबह की टेम रे मांयने बेगा ई किसान लोग, क्योंकि मिर्गां री बरसात हगळा ऊं तकड़ी हुया करे, मिर्गा और आदरा बरस जावे तो 70% जमाने की नींव पक्की रखी जाया करे। ए बडेरा लोगां ने ठा है, आप सरीखा युवा ने शायद कम ठा है, लेकिन मैं बता दूं, मिर्गा और आदरा नक्षत्र रे महीने बरसात हो जावे तो पोपा रे 25 है, हैं? मिर्गा रे बाद में आदरा, खादरा, पुनर्पका और पुखा तांई बरसे तो ही ठीक है, असलेटा बरसे तो ही ठीक है, मघा तांई बरसात हुवे तो ही मामलो ठीक है, क्योंकि धोरे रो खेत हुवे तो सजना मोट घणी होवे। लेकिन मघा निकलिया बाद में नखतर आया करे उतरा और चित्रा रा हस्ता, बाव भले ही, लेकिन जमी रे मांयनूं दाणो बाहर निकले कोई नी। इसलिए सजना मिर्गा री होड़ तो करे कोनी। तो मिर्गा री चोखी बरसात उंडू कामीर रे महीने हुई, तो दिनों कई करसा लोग हळ ले और देखो जावे, तो हामी अजमाल जी मिल जावे। अजमाल जी मिले तो हगळा ही करसा मन में विचार करियो, कियो नीचो माथो कर परा'र मन में विचार करियो, निकळां बारने आ। पण मिर्गा री घणी तकड़ी बरसात होयोड़ी है, पण ए बाप जी हामा मिल गया तो बाव भले, लेकिन दाणो तो जमी ऊं बारे निकळे कोई। आ बात कीवी। किसान लोग अजमाल जी ने देख पाछा मुड़िया, अजमाल जी रो माथो ठिणक्यो के हगळा भाई पाछा कीकर मुड़िया, आ बिरखा री चोखी बरसात आज पाछा क्यों मुड़िया? अजमाल जी पूछण लागा। गेरी गेरी बिरखा बाया, अरे पाछा कियां जावो रे। गेरी गेरी बिरखा बाया, अरे पाछा कियां जावो रे। साची साची बात बताओ जी। गेरी गेरी बिरखा बाई पाछा कियां जावो। साची साची बात। कंवरा बांझिया कहीजो। थारा सुगन खराब घणा होवे जी। थे तो रे अजमल जी थे बांझिया कहीजो। सुगन खराब घणा होवे जी। वारी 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 मारा द्वारका रे नाथ ने। हरे रामा रामा हरे राम। बोलो द्वारकानाथ भगवान की जय। करसा लोग पाछा मुड़िया। अजमाल जी पूछो, रे भाई पाछा क्यों जाओ? करसा मन में विचार करियो, ए धणिया रा राजा है, कीं डंडी दे सके, आपां होळ बोलगा। एक भाई कियो, काई करां महाराज, थोड़ी बीजणी भूल गो। एक कियो, महाराज बीज भूल गो। अजमाल जी कियो, भाई हाच बोलो। साच केतां डरिए नाई, उजड़ केतां खड़िए नाई, दगो किसी से करिए नाई, राम सिंवरता संकिए नाई। अजमाल जी कहवण लागा, भाई हाची बात बताओ। जणा एक करसो कियो, महाराज हाची बात बताओ, माफ करो जणा तो हूँ बताऊं। अजमाल जी कियो, सौ ही गुणा माफ है, बताओ काई कारण पाछा मुड़िया। करसा देख र बोल्या, थे तो अजमल जी कंवरा बांझिया कहीजो, थारा सुगन खराब घणा हुए, जणा लोग थारो कोई मुंडो नी देखणी चाहे। अजमाल जी रे आंख्यां रे मांयने पाणी आयो, वा रे वा सांवरिया। लोग आपां रो मुंडो नी देखणी चावे तो सात बार द्वारका धाम की यात्रा कई बार कर लीवी है, लेकिन पुत्र की प्राप्ति हुई कोनी, तो आपां ने तो ई जीणो मरणो चोखो। तो देखो, अजमाल जी दुखी हुर घरे जावे, मैणादे के, मैणादे पूछे, काई हुयो पतिदेव? उणने काई लोग आपां रो मुंडो ही कोनी देखणी चावे, तो ई जन्म ने बिचे तो मरणो चोखो। मैणादे कहवण लागी, पतिदेव, सभी भाई शेयर करें, सभी भाई शेयर करें, बिल्कुल सभी तक ये कथा पहुंचे। और मैणादे कहवण लागा, हे पतिदेव, अबके एकर एकर और द्वारका धाम की यात्रा करो, ओ गाय रे घी रो चूरमो कर एक लाडू बणा और टिफिन रे मांयने घाल, कियो द्वारकानाथ के भोग लगाणो है। तो अजमाल जी देखो द्वारका धाम यात्रा रवाना हुए। सायर नांव एक मेघवाळ भी हाका देवे, महाराज थोड़ी मारे ही है जको हाका लेर जाओ। तो देखो अजमाल जी महाराज द्वारका जावे, देखो काई बातां। परमात्मा बड़ो सुंदर लिखे है। अजमाल जी द्वारका जावे, द्वारका पहुंचे तो देखो पुजारी ने हजार कहवण लागा। अजमाल जी रस्ते में जावता जावता कहण लागा। हाथ जोड़ने करूं आरती, हाथ जोड़ने ऊभो थारे बारणे, दुनिया माने मौसा बोले एक बाळक रे कारणे। हाथ जोड़ने अरज करूं मैं आयो थारे बारणे, दुनिया थारी मौसा बोले एक बाळक रे कारणे। अजमल केवे सुण रे सांवरा, इतरो बण मरणे मूंजी। एक बाळकियो मने देवे तो काई घटे थारी पूंजी। लाड करांला कोड करांला जद खेलेलो आंगणे। दुनिया सारी मौसा बोले एक टाबर रे कारणे। तो भगवान द्वारका के जावे अजमाल जी, जार कहवण लागा, हे भगवान, हाथ जोड़ने अर्ज करूं आयो थारे बारणे, दुनिया मौसा बोले एक बाळक रे कारणे। मैं इता काई खोटा काम करिया, जको आज घर रे मांयने कोई पुत्र है न कोई पुत्री। हे सांवरा, आपरी लीला रो तो कोई पार नहीं पायो है। इयां करता करता देखो सज्जना द्वारका देश में पुग्या है, तो आगे मंदिर का पाट हा जका क्योंकि बंद हा। तो अजमाल जी जार पुजारी ने कहने लागा। पुजारी रे, रे पुजारी रे, पाटोई खोल दर्शन करवा है। दर्शन करवा, दर्शन करवा, दर्शन करवा ये रे आडोई खोलो रे। घणा रे दूर सूं आयो रे बाप जी, मोटी रे लायो मैं तो आस। सभी जणा ने हाथ जोड़ निवेदन, सभी भाई शेयर जरूर करें। द्वारिका रे नाथी में मने है घणोई विश्वास, आडोई खोले नी पुजारी रे, रे पुजारी रे, आडोई खोल दर्शन करवा है। जार पुजारी ने हेलो पाड़ियो, पुजारी आडो खोल, दर्शन करना है। पुजारी कियो, भगवान का पाट तो 4 बजे पहले खुले कोनी। तो द्वारका सजना अजमाल जी बठे बैठा बैठा भगवान ने याद करने लागा। और देखो द्वारका नाथ भगवान का सुबह पाट खुले, तो द्वारका नाथ ने भगवान ने अरदास करी, हे सांवरा, एड़ा काई खोटा काम करिया जको मारे घरे पुत्र कोनी। मूर्ति रे हामी, द्वारकानाथ की मूर्ति रे हामी सजना अजमाल जी गोडा करण लाग्या, हे भगवान, अब होच लीज्यो, हवळू बोल जीज्यो, नहीं तो कवळू बोलाणो मने आवे। लोग केवे के द्वारका रो नाथ द्वारका रे मायने बिराजे, तो प्रभु आप अठे हो तो मने दर्शन क्यों नहीं दे रिया, ई मूर्ति रे मायने हो तो आप बोल क्यों नहीं रिया हो? अजमाल जी थोड़ा भोळा हा। हे सांवरा बोल जाओ। भगवान नहीं बोल्या, तो अजमाल जी कन सजना बोल घरूं लाडू लेर आया हो, जको काठो होयोड़ो हो। जोरदार मूर्ति रे बी लाडू री ठोकी, मूर्ति खंडित हुई थोड़ी। अब सजना पुजारी मन में विचार करियो, अजमाल जी जेड़ा एक दो और आयगा तो अठूं मामला रफा दफा ही हमजो। पुजारी मन में विचार करियो, आने तो हवळ हागे जगह माथे मेलां। पुजारी कहने लागो, भगवान कहने लागा, अजमाल जी महाराज कहने लागा, हे पुजारी, के वे द्वारका नाथ है कठे? पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ रे, मैं तो दर्शन खातर आयो जी। अरे पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ है। हे पुजारी बता द्वारका रो नाथ कठे है? पुजारी कियो, अठे थोड़ी है, अठे भगवान है कोनी। कियो, इतना दिन तो कहता नी भगवान अठे ही है। अरे महाराज, इतना दिन तो अठे ही हा, अबार थे लाडू की खंचकार ठोकी ना, जना भगवान अठूं रफा दफा हुई गया। पुजारी मन में विचार करियो, अबार हवळ जगह माथे मेल द्यां तो ठीक है, नहीं ए औरूं तली कटाई। अजमाल जी भोळा हा, कहने लागा, हे पुजारी बता भगवान कठे? तो पुजारी हाथ पकड़ और समुद्र के मायने चोखी ज्यादा ऊंडा नहीं, बड़ जार कियो, अठे है। अजमाल जी मन में विचार करियो, भगवान अठे काई करे ई समुद्र के मायने? पुजारी कियो, सोमनी द्वारका ईरे मायने ही है। पुजारी के मन में खोट आयगी, क्योंकि कुबधि नर ना सुधरे सो संतों के संग, मूंज भिजावो गंग में पण रेवे तंग री तंग। हैं? तो देखो, पुजारी कहने लागो, गर्मी घणी पड़े बाप जी रो जीवड़लो घबरावे। अरे मांई ठंडी ठंडी लेरां आवे जी। अरे वारी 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 मारा द्वारका रा नाथ ने। अजमाल जी कियो, रे पुजारी, बा जगह छोड़, अठे समुद्र में भगवान काई करे? कियो, अठे गर्मी घणी पड़े, बाप जी रो जीवड़लो घबरावे, अर मायने ठंडी ठंडी लेरां आवे, थे जार देख लो भले। पुजारी कियो, इतनी लेरां ठंडी आवे जणे हूँ एकलो केने जाऊं, अजमाल जी कहने लागा, हे पुजारी, जणा एकलो जार मैं काई करूं, थे ही मारे हाथे हालो। पुजारी मन में विचार करियो कि इरे मायने हाल्यां पछे लहरां ऊपरली आ ही दी। पुजारी मन में विचार करियो, अजमाल जी आड़ू कंडा है, आपां ने हाथ ले जे नहीं। अजमाल जी कहने लागा, हे पुजारी, तो थे ही साथ हालो, दोनों ही आपां दर्शन कर हालां। पुजारी कियो, नहीं बाबूजी। तो सजना, अजमाल जी ने पुजारी कहने लागो, अठे भगवान है। तो अजमाल जी ने आ बात की, हे पुजारी, अठे कोई ने मिलिया के थे माने ही भेजो? कियो प्रभु, अठे पीपो जी नी मिलिया। तो कियो आ जाओ, इयां कर अजमाल जी देखो समुद्र के मायने कूदे काई बातां बणे। अरे इतरी बात सुणी। इतरी बात सुणी अजमल जी समंदरिया में कूद पड़े। सोने रा तो मेल मारिया, हीरा पन्ना खूब जड़िया। आय सांवरो दर्शन दीना, आय सांवरो दर्शन दीना, सिर पर पाटी बांधने। दुनिया सारी मौसा बोले, एक टाबर रे कारणे। हाथ जोड़ने करूं बाबा जी, हाथ जोड़ने अर्ज करूं मैं, आयो थारे बारणे। दुनिया माने मौसा बोले, एक टाबर रे कारणे। दुनिया सारी मौसा बोले, एक टाबर रे कारणे। बोलो रामसा पीर की जय हो। तो देखो, इतनी बात सुणी अजमल जी तो समंदर के मायने कूद पड़्या। समंदर रे मायने कूद पड़्या। सोने रा गढ़ मेल मारिया, हीरा पन्ना खूब जड़िया। आय सांवरो दर्शन दीनो सिर पर पाटी बांधने। भगवान द्वारकानाथ सिर पर पाटी बांध्योड़ी। अरे अजमाल जी ने देखिया, अरे अजमाल जी की नजर भगवान पर पड़ी। मन में विचार करियो, आपां तो दुख लेर आया हां, ठेठ समंदर के मायने कूद्या हां। भगवान तो लई खुद ही दुखी हुयोड़ा, माथे रे माथे पाटी बांध्योड़ी, आं कने बैठा है। आं कने बैठा दे उन्हें हुंता तो बार आंके पाटियां कोनी होती माथे। अजमाल जी मन में विचार कर पाछा रवाना होण लागा तो भगवान हेलो मारियो, अजमाल जी पाछा कीकर जाओ? अजमाल जी कहने लागा, भगवान हाची बात तो है आ, घर रे मायने ने पुत्र है ने पुत्री है, मैं तो थां कनूं पुत्र पुत्री के वास्ते आपरे बीच आयो, पण थे तो खुद ही माथे रे पाटी बांध्या बैठा हो। जरा मैं थां कनूं अब काई लेने री इच्छा करो? थे तो खुद भगवान हो, फिर भी पाटी माथे रे। भगवान कहने लागा, रे अजमाल, आ पाटी क्यों बांधी? के क्यों? भोला भाला भगता अजमल, अरे लाडोड़े री मारी। भोला भाला भगता मारे लाडोड़े री मारी। सिरे पर चोट घणी आई जी। वारी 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 ओ द्वारका रे नाथ ने। वारी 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 ओ द्वारका वो नाथ ने। जग में वो महिमा भारी जी। वारी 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 ओ द्वारका रा नाथ ने। भगवान कहने लागा, रे अजमल जी, भोला भाला भगता मारे लाडूड़े री जोर मारी, ए सिर माथे चोट घणी आई। इतनी बात की रे अजमाल जी पगां पड़िया, सांवरा थारी लीला रो पायो नहीं पार, वेद कोनी जाण्यो रे दयालु दीनानाथ भगवान, मैं तो आपरे बठ थारे कणा ठोकी, मैं तो मारे मूर्ति री ठोकी। भगवान कहने लागा, रे अजमाल, विश्वास राख और मने पुकार करे तो मैं विश्वास रे माथे हर चीज रे माथे प्रकट हो जाऊं। विश्वास प्रहलाद भगत राखियो खम रो, तो मैं खम्बे रे मायने खम पाड़ नरसिंह रूप धार लियो रे अजमाल जी, क्योंकि भगवान भगत के विश्वास पर है। नारद जी भगवान विष्णु ने पूछ्यो, भगवान आप कठे बिराजो? भगवान कहने लागा। और नारद जी पूछ्यो, भगवान आप रे और भगत रे बीच रिश्तो काई है? जणा विष्णु भगवान कियो रे नारद, म्हारे और भगतां रे बीच में रिश्तो काई है? के काई? मैं तो रे हूँ भगतां रो नहीं रे दासी, भगत म्हारे मुकुट की मणि। जो भजे मैं भजूं मैं उनको, हूँ दासन को दास। जो करे सेवा करूँ मैं उनकी, राखे घट मेरे विश्वासी, आई म्हारे हिया में ठणी। हे नारद, मैं भगतां रो दास। देखो भगवान भगत रे वास्ते दास बणिया है। जणा आज आपां जय बोलां ना, तो आपां काई केवां, भगत और भगवान की जय। इयां कोई कोनी बोले भगवान और भगत की जय, क्योंकि भगवान के लिए सबसे पहले है भगत। हैं? भगवान विष्णु कियो रे नारद, मैं भगतां रो दास, भगत म्हारे मुकुट की मणि, यानी हगळां ऊं ऊंचो स्थान बठे माथो, बठे भगवान भगत को दियो। जो भजे मैं भजूं मैं उनको, हूँ दासन को दास। जो करे सेवा करूं मैं उनकी, राखे घट में विश्वास, आई म्हारे हिया में ठणी। नारद जी हाथ जोड़ लिया, वाह भगवान, काई लीला है आप री, हैं? क्यों? नरसी भगत था भगवान का, लेकिन मायरे की जरूरत पड़ी जणा भगवान देखो नरसी की बेल आया, नानी बाई रे मायरो भरियो। हे नरसी, 14 करोड़ की संपत्ति तू गरीबां रे मायने बांटी है, हैं? लेकिन भगवान और भगवान के प्रभु की कृपा हूँ धर्म करे, हे नरसी भगत, आगे लेखो चार गुणा मिले, वो लेखो चार गुणा आज मैं थारे चुकाने आयो हूँ रे नरसी भगत। 14 करोड़ तो तू भगतां गरीब आदमियां ने बांटा नरसी, अब मैं थारे मायरो भरूंला। 14 का 14, 14 दूना 28, 14 ती 42 और 14 चौक 56 करोड़ रो मायरो भरियो नरसी भगत के भगवान। हैं? उदाहरण के तौर पर देखनी चाहो तो वे नरसी भगत कोई थाईलैंड, अमेरिका, हैं, इंडोनेशिया में कोनी, वे भगवान और अरे भारत जेड़े देश रे मायने नरसी भगत हुया। भारत के मायने, गुजरात रे मायने जूनागढ़ जिला, काठिया प्रांत, पिता कृष्ण दामोदर दास, माता गौरी लक्ष्मी, पुत्र श्यामल दास, श्यामल दास की पत्नी जेठूबाई, लड़की नानी बाई, नानी बाई का पति बसत राय, गुरु पीपो जी को शब्द लाग्यो। नरसी संगत पीपो जी री कीनी, सुई पर बात अड़ी। 56 करोड़ रो भरियो मायरो, आप आया खुद हरी। आ सत्संग अमर जड़ी, लाभ लेवे जके ने खबर पड़ी। एड़ा भगतां का प्रभु कारज सारिया है। तो भगवान के प्रति राखणो विश्वास है। तुलसी से संसार में धारा देखी दोई, धन की प्राप्ति धर्म कर लीजो, मुक्ति की प्राप्ति राम नाम से होई है। इसलिए भगवान का अजमाल जी पूछण लागा, हे भगवान, आप रे चोट? कियो बा तो मैं मूर्ति री ठोकी भगवान, कियो बा म्हारे ही लागी है। अजमाल जी पगां में पड़िया, सांवरा माफी बख्शो, गलती होगी। द्वारका जी कहने लागा, कोई बात नहीं अजमाल जी, माफी री काई बात है, मने भी बोलनो चाहिए, थे म्हारा बहुत अच्छा भगत हो, बोलो काई इच्छा लेर आया हो। भगवान, पुत्र होणो म्हारे। भगवान कियो, द्वारकानाथ कियो, तथास्तु। अरे प्रभु, पुत्र तो होणो, पण आप होणा, आप आणा म्हारे घरे। अजमाल जी, सांवरा कहने लागो, हे अजमाल जी, आपने पुत्र मांग्यो तो आपरे पुत्र मिली जाई, थे इयां कणा कियो के थे आओ। अजमाल जी कियो, प्रभु, पुत्र भले ही हो, लेकिन आप भी आणा। तो भगवान कहने लागा, हे अजमाल जी, एक तो थारे पुत्र हुवेलो, जको वीरमदे कहलावेला, और दूसरे रे मायने मैं अवतार लेर आपरे घरे आऊंला और भगवान की कृपा अनंत कोटि भगतां रा मैं कारज सारूंला। अजमाल जी हाथ जोड़िया, वा रे वा सांवरा। भादुड़े री बीज चानणी, भगवान कहने लागा, हे अजमाल, भादुड़े री बीज चानणी जद चंदो करे रे प्रकाश। रामदेव बण आऊंला, अजमल राखीजे विश्वास। भगवान कहने लागा अजमल जी, एक तो टाबरियो थारे वीरमदे कहीजे, पूछोड़ो रामदेव आऊं जी। वारी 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 मारा द्वारका रा नाथ ने। एक तो टाबरियो थारे वीरमदे कहीजे, पूछोड़ो रामदेव आऊं जी। वारी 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 मारा द्वारका रा नाथ ने। भगवान कहने लागा, ए अजमाल, एक तो बालकियो थारे वीरमदे जी कहीजेला, दूजोड़ो रामदेव रूपी मैं अवतार लूंला। हे अजमल, भादवे री चांदनी बीज रा जद चंदो करेला प्रकाश, रामदेव बण आऊंला, तो अजमल राखीजे विश्वास। बार शनिवार का जकी बा थावर की बीज गिणीजेला, बी दिन मैं आपरे अवतार लूंला आपरे घरे। अजमाल जी हाथ जोड़िया, वा रे वा सांवरा। अजमाल जी कहने लागा, सांवरा, एक शायर नाव मेघवाल ने हाका दिया, आपरा बीर भगत को भी बेड़ो पार करोला। द्वारकानाथ कहने लागा कि शायर मेघवाल है, हाका दिया है तो बेड़ा भगतां रे घर जमा लगावेला और ऊंच नीच रो भेदभाव मैं मिटाऊंला। हैं? आ बात के और देखो अजमाल जी आवे, अजमाल जी कहने लागा, प्रभु आप आओ तो मने काई विश्वास हुई के थे मारे घरे आ चुक्या हो। तो भगवान द्वारकानाथ कहने लागा, हे अजमाल, मैं थारे घरे आऊंला तो कुंकू रा पगलिया मंडेला और पलिंडे रे महीने, मटकिया रे महीने है जको पाणी रे को दूध बण जावेला। तो देखो, तो देखो बाबा रामदेव जी, हल्की सी शॉर्टकट ले रहा हूं, ज्यादा नहीं। बाबा रामदेव जी भादवे की चांदनी बीज, शनिवार को बार, जकी थावर की बीज बोल्या करे, अजमाल जी के घरे बाबा रामदेव जी अवतार लियो है। और वीरमदे जी पालने रे महीने सुता है। अरे अजमाल जी सुता है, लेकिन भगवान अवतार ले परा पालने रे महीने हल्को स्यो चूंटियो बोटियो वीरमदे जी रोवणा चालू हुया है। तो माता मैणादे कहने लागी, देखो बाबा रामदेव जी रो अवतार हुयो, बोलो रामसा पीर की जय। अब आपां कहवां इता दार तो हो, वारी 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 मारा द्वारका रा नाथ ने, क्योंकि भगवान द्वारका की महिमा ही। अब भगवान बाबा रामदेव जी ने, भगवान द्वारकानाथ, भगवान विष्णु ने अवतार लिया बाबा रामदेव जी का अजमाल जी के घरे, तो अब बाबा रामसा पीर का नाम लेंगे, हैं? उठो उठो पिवजी देखो भेरूडो तो आयो। बच्चा सागे रुदन मचावे जी। उठो उठो पिवजी मारा भेरूडो ई आयो। बच्चा सागे रुदन मचावे जी, अजमाल जी रा कुंवरा। वारी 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 मारा द्वारका रा नाथ ने। अजमल घरे अवतार लियो, अवतार लियो, अजमाल जी रा कंवरा। घणी घणी खमा मारा रामसा पीर ने। ये अवतार बाबा रामदेव जी ने विक्रम संवत 1462 भादवे की बीज चांदनी को अवतार लिया बाबा अजमाल जी के घरे बाबा रामदेव जी ने। माता मैणादे केवण लागी, टाबर रोवे कलडो, कठे भेरूड़ो राक्षस नी आय गो है। पोकरण साइड सज्जना एक भेरू राक्षस हो, जके रे बहुत ज्यादा आंतक हो, लोगां ने तळतो हो। तो सज्जना अजमाल जी गया है, तो आगे दो टाबर हुता है और भगवान अजमाल जी है जको भगवान ने अरदास करण लागा, वाह सांवरा, आपने कहा चांदनी बीज का अवतार लूंगा, तो आज चांदनी बीज शनिवार को वार। अजमाल जी मन में विचार करियो, भगवान आपां ने कियो, कूंकू रा चरण देखां, मंडिया कोन मरिया। तो सज्जना अजमाल जी है जका जार देखे तो कूंकू रा चरण मटकियां रे मांयने, जार देखे तो पाणी की जगह दूध। और अजमाल जी भगवान द्वारकानाथ की जय बोले। बोलो द्वारकानाथ भगवान की। ये बाबा रामदेव जी का अवतार हुआ ऐसे।